जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो स्वागत है हमर नवा वीडियो में। आज हमन बात करने वाला है चल हट कोनो देख लिही के तीसरा दिन के बॉक्स ऑफिस कलेक्शन के बारे में। जैसे कि मैं अपन पहले वाला वीडियो में बताए रहे कि चल हट कोनो देख लिही ह फर्स्ट डे में कमा रहिस हे 17,60,000 रुपए और दूसरा दिन कमाई कर रहिस हे लगभग 21,40,000 रुपए। टोटल ओकर कलेक्शन हो रहिस हे 2 दिन के 39 से 40 लाख रुपए। और आज यानी कि मतलब संडे के दिन, तीसरा दिन, हंस झन पगली फंस जाबे ह 23,80,000 के कारोबार करे हे। इतना तीसरा दिन में कमाए हे। और एक नया डाटा सामने आए हे, जैसे कि मैं मूवी ला बोलत रहे कि 40 से 45 लाख में बने हे, त दावा करत हे कि वो मूवी ह 1 करोड़ रुपए में बने हवय, ओकर ले ज़्यादा रुपए में। त अगर आप मन ला एकर बारे में कुछ जानकारी मालूम होही त नीचे कमेंट करके जरूर बताइए। और ये थर्ड डे के बॉक्स ऑफिस कलेक्शन है 23,80,000 रुपए। थर्ड डे के बॉक्स ऑफिस कलेक्शन है। इस प्रकार से चल हट कोनो देख लिही मूवी हा छत्तीसगढ़ के 2022 के सबसे बड़े ब्लॉकबस्टर सुपरहिट मूवी हो चुके हवय। तो संगवारी हो, इसने नवा वीडियो ला देखे बर हमर चैनल ला सब्सक्राइब करा, लाइक करा, शेयर करा और मया दया बनाए रखिए। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।